तो जय जोहार, मैं दुखी निर्मलकर, सीजी के वासु व्लॉग में आप मन के एक बार फिर से स्वागत है। आज फिर एक नया वीडियो लेके आत हन और उम्मीद करथन कि आज की वीडियो आप मन ला बहुत पसंद आही। संगवारी हो, ले शुरू हो गे मया के कहानी, जहाँ जहाँ शूटिंग होए हे वहाँ वहाँ के वीडियो आप मन ला देखाथन हमन ह। और करीब मैं ह कहा जाए तो 80% जो है जगह मन के मैं आप मन ला वीडियो दिखा चुके हूँ। और आज फिर एक नया वीडियो लेके आत हन, जहाँ वो पिक्चर शूटिंग होए, ले शुरू हो गे मया के कहानी। और ये पिक्चर ह संगवारी हो बहुत शानदार चलत हे, बहुत कहा जाए जो बजट में बने रहिस हे ओकर से ज़्यादा कमाई कर चुके हे, वो आगे भी चलही। कहा जात हे कि 100 दिन तक जो है एकर रिकॉर्ड चलने वाला है। और हस झन फंस जबे पगली के रिकॉर्ड ला जो है तोड़ दे हे अमलेश नागेश के पिक्चर ह। तो संगवारी हो, जिहाँ जिहाँ जो है शूटिंग हो रहिस वहाँ वहाँ के वीडियो आप मन बर लात हन। आज हमन आए हन संगवारी हो बलार डैम, जिहाँ जो है बहुत अकन सीन ह जो है यहाँ भी शूट होए हे, तेकर वीडियो आप मन ला दिखा देथन। संगवारी हो, जैसे पहला पहला प्यार के पहली मुलाकात है, ऐसे करके जो गाना चलथे वो जगह के हमन आज वीडियो बनात हन, वीडियो दिखात हन आप मन ला। तो वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। तो चला संगवारी हो, वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, ये वो जगह हरे जहाँ ले शुरू हो गे मया के कहानी शूटिंग होए हे। और जो पहली गाना रहिथे पहला पहला प्यार के पहला मुलाकात है, ऐसे करके जो गाना शूट होए वो यही में शूट होए संगवारी हो। जैसे देख सकत हो, एती ले जो है हीरोइन ह स्कूटी में आथे और ये जगह खड़ा कर, लड़की जैसे स्कूटी ल खड़ा करके आथे और ये मेर खड़ा होथे। तो ये मेर खड़ा होथे, देख सकत हो संगवारी हो, ये पेड़ हवय और स्कूटी ला जो है ये मेर खड़ा करथे, सफेद रंग की स्कूटी रहिथे ओला ये मेर खड़ा करथे। तेकर सीन जो है ए मेर के हरे, देख सकत हो संगवारी हो। अमलेश नागेश ओकर संगवारी जो है वो जो पेड़ है वो मेर जो पथरा है ओकरे ऊपर बैठे रहिथे संगवारी हो। ओतके जो है आथे अमलेश नागेश ए जगह अउ हीरो हीरोइन दोनों झन मिलथे, तेकर सीन जो है ए मेर शूट करे गए हे संगवारी हो, देख सकत हो। ओकर बाद जो है ए मेर अमलेश नागेश मन बैठे रहिथे, जैसे देख सकत हो ये पेड़ के सीन ले हवय, हीरो हीरोइन जब ए मेर खड़ा होथे तेकर जो है शूट होए हे। मैं मैच कर लूँ, देख लेथव, देख लव, मैं फोटो ल डाल देथव। यही मेर जो है शूट करे गए हे। ओकर बाद जो है ओकर दोस्त मन ह, वो मन ह जो है ये पत्थर में बैठे रहिथे जब हीरोइन आथे त मैं आप मन ला दिखा देथव। ये जो पथरा में जो है बैठे रहिथे ओकर संगवारी वो अउ अमलेश नागेश बैठे रहिथे ए मेर, अउ ये मेर पीछे में जो है नाला है, डोंगा चलत रहिथे। और जो वो सीन है दिखत होही आप मन ला, वो जो सीन दिखथे। ओकर बाद जो है वो गाना चल, झाड़ी के बगल में जो है नाचथे संगवारी हो, इल्सा घोष जो हीरोइन जो है ये मेर नाचथे। वो समय का है बरसात के समय में शूट हो रहिस हे, त एमा पूरा पानी भर रहिस हे अतका में, लेकिन अभी जो गर्मी के मौसम है तेकर नाम से जो है सुखा गए हे। और यही जगह पूरा शूट होए संगवारी हो, देख सकत हो। और कुछ कुछ सीन जो है संगवारी हो एकर जो बांध है ओकर पार में होए हे, जैसे साइकिल के सीन ह जो है बांध में, बांध के पार में शूट होए हे, आप मन ला दिखाबो। बहुत सुंदर जो है लोकेशन है संगवारी हो, यह बहुत सुंदर जो है दृश्य है यहाँ दिखा सकत हो मैं। यहाँ के बगल में जो है ये पथरा ऊपर जो है खड़ा होके नाचथे हीरोइन ह, तेकर सीन ला जो है इही मेर शूट करे गए हे संगवारी हो, देख सकत हो। और बहुत शानदार नज़ारा है संगवारी हो यहाँ के, देख सकत हो। त ये हरे संगवारी हो बलार डैम। बलार डैम बहुत सुंदर है, देख सकत हो। त यहाँ शूट हो रहिस संगवारी हो, ले शुरू हो गे मया के कहानी पिक्चर ह के कुछ कुछ सीन यहाँ सीन होए हे और जो गाना के सीन शूटिंग ह जो है यहाँ होए हवय, देख सकत हो। कि देख सकत हो संगवारी हो, जब लड़की ह मिले बर आथे स्कूटी म, त स्कूटी ल जो है ओती खड़ा करथे, ओकर बाद ऐसे आथे। आए के बाद जो है ए मेर खड़ा होथे, त ये पेड़ के जो सीन है आप मन ला दिख जाही संगवारी हो, देख सकत हो ये पेड़ के सीन ह। ए मेर खड़ा होथे, अमलेश नागेश मन ह जो है वो पथरा में बैठे रहिथे, वो जगह वो झाड़ी दिखत हे, वो पथरा में बैठे रहिथे। और ये तीनों पेड़ के जो है सीन ह आप मन ला दिख जाही संगवारी हो वीडियो में। त आज के जानकारी आप मन ला कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू संगवारी हो। चैनल ला सब्सक्राइब करहू त संगवारी हो बेल आइकन बटन ला क्लिक करे बर झन भुलाहू, काबर के हमर वीडियो जैसे आही त ओकर तुरंत जो है नोटिफिकेशन आप मन ला मिल जाही। त बेल आइकन बटन ला क्लिक कर दू। त ये हरे संगवारी हो बलार डैम, देख सकत हो। तो यहाँ शूट हो रहिस हे ले शुरू होगे मया के कहानी पिक्चर के जो गाना है, और कुछ कुछ सीन है जो है यहाँ शूट होए संगवारी हो। तो आज की वीडियो में अतके बस संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक कर दू, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर दू। तब तक के लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।